जोहार, एकासे रअदर हरो? ओलग्गा लक्कादन होरमा कुँड़ुख़र बगारिन। तो इन्ना नाम बरचकादत। इन्ना एन ओन्दरकादन निम्है मझी नू कुँड़ुख़ MCQ। अरा ईद रई JSSC CGL गही पत्त नू। ठीक रई? एंगा एन्ने लेखा लग्गी कि नीम जमा रअदर, नीम तैयारी नंजकादर, निम्है मझी ओन्दरा लक्कादन। निम्है तरा एकासे चेंप गुट्ठी पुंजा लक्की रई कि मला, एंग्है गुसन तो पैरी तीरिंग चेंप पुंजा लक्की रई। अरा बिजली बत्ती हूँ मल्ला, दव माख़ा संभाल लक्कादस। पंछी कुमारी जोहार। मेंदरा लक्की रई निमा गे? एंगा लग्गी कि निमा गे मेंदरा लक्की, जरा सा कमेंट नना। मेंदरा लक्की रई कि मला। एन्देरगे कि इन्ना लाइन मला मन्ना ती एंगा गुसन बग्गे चार्ज हूँ मल्ला। एन एरा हूँ पोल्ला लक्कादन कि लाइन बरा लक्की रई कि मल बरा लक्की रई। पहें इन्ना जुक्की जुक्की नू बग्गे चार्ज हूँ मल्ला। लगे अन्ती बस कमेंट नना तेंगा, लाइन बरा लक्की रई कि मला, मेंदरा लक्की रई। मेंदरा लग्गी, लगे अन्ती कोड़े अन्ती। ले कोड़े अन्ती, हुरमी ती मुन्द अक्कुन ओरे नन्दन एन जे टीप रई, अइय्या ती। इन्ना ता रई, जुड़ी टीपन ने टूड़का रअनर तेंगा। इय्या नू ऑप्शन रई, क अहलाद तिर्की, ख रई दौले कुजूर, अरा ग विमल टोप्पो, अरा घ निर्मल मिंज। एकासे। ठीक रई? तो लगे अन्ती तेंगा अन्ती, एकासे एकासे, एरा ओन्टा कत्था निमन तेंगा बेद्दन। जुड़ी टीप जे रई ईद CGL रई, सिलेबस नू रई, पहें ईद मला तेंगकानर कि जुड़ी टीप जे रई कत्थडंडी रई, इदिन नेका नेखा रई। इदिन कत्था तेंगा लक्कादन, ई एका हनी टूड़ुस ने रअदस आस गही। पहें ओन्टा कत्था तेंगा बेद्दा लक्कादन, जुड़ी टीप जे रई, ईद दौले कुजरस गही हूँ रई, अरा सुरा उराँवस गही हूँ रई। तो इदिन अख़ा लक्कादर, दौले कुजूर नीम ई उइकादर, मान ले कि दौले कुजूर मल एथरा, अरा सुरा उराँवस एथरस केरस, होले अदिन इदिन ननके लोके। पहें इदिन कत्था बओन कि अक्कुन जे जैसे एकासे नाम चिचकादत दौले कुजूर, तो ई जुड़ी टीप गही टूड़ुस तलदस दौले कुजूर। ठीक रई? लो सुरा उराँवस गही चिके। एड़ो झनर गही जे कत्थडंडी रई, अदी गही नामे रई जुड़ी। ठीक रई? कोड़े? नीम दौ ती तेंगकादर? लगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। नन्ना एवं गोटंग मनी तेंगा। नन्ना जे रई, आद एवं गोटंग रई। ऑप्शन क ओन्द, ऑप्शन ख पंचे, ऑप्शन ग एड़, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो कमेंट नना अन्ती। इय्या नू नन्ना एकादिन हनी हिन्दी नू क्रिया बअनर। ते ईद नन्ना एकासे मंजकी रई। नलख नन्ना, या नलख नन्दत जे, तो नलख नन्दत या मंडी ओन्दत, हैं? एन्दरा के नलख नना लक्कादत, ख़ने नन्ना मंजकी रई। ख़ने इदी गही नन्ना गे जे मनो, आद एन्दरा मनो कालो? हाँ? सेकंड, ईद, अच्छा। एकाद मनो? एड़, एड़, दो एड़, अच्छा, अच्छा, अच्छा। ठीक रई, दौ कना, पंची कुमारी। ठीक रई, सुषमा, जोहार सर, सुषमा जोहार कुम्बा लक्की रई। झारखंड आदिवासी ख, ख मतलब ईद रई एरा नन्ना गे जे रई एवंदा गोटंग मनी, तो नन्ना जे रई एड़ गोटंग मनी, एड़ गोटंग मनी तो इय्या नू एकाद एकाद रई, नन्तु मलका नन्ना, अरा नन्तु राना नन्ना। एरा इया नू जे रई बरो, इदिन तेंगा बेद्दा लक्कादन, इदे सन मल्ला। नन्तु, नन्ना नलख जे रई, अदिन ने नन्ता लक्कनर। इदिन अख़दर। ने एकासे नाम अक्कुन कत्था कछनखरदत अरा बअदत कि मंडी ओना लक्कादत। तो नाम से नलख मना लक्की रई। हाँ? तो एन बअदन से एन मंडी ओना लक्कादन। तो मंडी जे रई आद एंगन ओन्ताना गे नलख नन्ता लक्की रई। मन नलख नन्ताना बो रई, आद मनो कालो नन्तु रऊ नन्ना। अब मंडी बस एन बअदन एन ओन्दन, एन ओना ता लक्कादन, कि ने एंगा ओन्ना नलख नन्ता लक्की रई, ईद मल्ला, ख़ने आद मनो कालो नन्तु मलका नन्ना। ठीक रई, कोड़े रई, बहुत दव, एंड़ गोटंग मनी, पुना मेन्तन ती, गुमला जिला ता एका टूड़ुस रअदस तेंगा। इसन एरा टूड़ुर गही नामे रई, तेंगा गुमला जिला नू ने रई। ऑप्शन क निर्मल मिंज, ऑप्शन ख अहलाद तिर्की, ऑप्शन ग बिहारी लकड़ा, ऑप्शन घ दौले कुजूर। लेकिन ती कमेंट नना, तेंगा अख़ा लक्कादर, दौले कुजूर सेका जुतर रआ बसरदस, आस लोहरदगा ता रआ बसरदस। अहलाद तिर्की सेका जुतर रअदस, सेरेंगहा ता, सेरेंगहा ता एकसन मंजा केरा, आद लोहरदगा नू मंजा केरा। ठीक रई? अरा बिहारी लकड़ास हूँ लोहरदगा ता रअदस, निर्मल मिंजस जे रअदस, आस गुमला ता रअदस, अरा ईस गही पद्दा एकसन रई, अमड़ा टोला। ठीक रई? लेकिन ती कोड़े अन्ती होरमा कोड़े कोड़े तिंकर ऑप्शन क सही, लेकिन अन्ती अगवारोत। गुमला जिला ता एका टूड़ुस रअदस तेंगा आ निर्मल मिंजस रअदस। कोड़े कोड़े होरमा दव तिंकादस। लेकिन ती बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक रई। अड़ख़ा गही संगी बक एन्दरा मनी तेंगा। ऑप्शन क चेख़ेल, ऑप्शन ख ख़ड़ख़ा, ऑप्शन ग अड्डे, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। इदिन तो कुँड़ुख़ कत्था कछनखरते नाम अख़ा लक्कद कि अड़ख़ा संगे एन्दरा मनो कालो। लेकिन ठीक रई, एन्दरा मनो अड़ख़ा संगे संगी बक नाम बअदत। अड़ख़ा तड़ख़ा, 4 गे अड़ख़ा चेख़ेल। लेकिन ती प्रीति तिर्की, अंजुरा, क्रिकेटा, लेकिन होरमर कोड़े कोड़े रई, लेकिन दव। लेकिन ती पुना तरा कालोत, अड़ख़ा गही संगी बक एन्दरा मनी तेंगा। ठीक रई, अड़ख़ा गही एन्दरा संगी बक एन्दरा रई, चेख़ेल। ठीक रई, अड़ख़ा चेख़ेल। एका एरा इदिन मोधरा लक्कादत, ओन्टा कत्था तेंगा लक्कादन। एकाम एन्ने लेखा बरो कालो बल्ला लक्कादत, उंगुड़ इजके दरे एरके, कि नाम कुँड़ुख़ कत्था कछनखरदत अदी संगे एन्दरा मनी। एकासे नाम एन्ने अड़ख़ा ख़ड़ख़ा, मला एन्ने लेखा एकला हूँ मल कछनखरदत। अड़ख़ा अड्डे, एकला हूँ मल कछनखरदत। अड़ख़ा चेख़ेल, हम मेंजकादत। एन्ने लेखा मनी, होले अड़ख़ा चेख़ेल। एन्ने लेखा चिके। ठीक रई? लेखा होर कालो इया नू गलती मल मनो संगी कि बल्लोर होरमो मनो कालो। अच्छा, इया नू तेंगा, बाबा गर नू गर एन्दरा रई तेंगा। ठीक रई? बाबा गर ने बाबस ओक्कादस, कक्कस ओक्कादस, कोहाँ बाबस ओक्कादस, होरमर ने एका बारी कछनखरोत तो बाबा गर ओक्कानर। ठीक रई? एन्ने लेखा नाम कुँड़ुख़ नू कत्था नन्दत। एन्ने लेखा दिम रई कि बाबा गर नू जे गर रई, आद एन्दरा रई। ऑप्शन क मोहड़ा लटखो, ऑप्शन ख मुंजा लटखो, ऑप्शन ग एड़ो दुमरी, अरा घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? हाँ, बच्चा केरकी रई, मेन्ता बरआ लक्की रई, नेखा रई। तो होरमा मुंजा लटखो और मोहड़ा लटखो उपसर्ग प्रत्यय मंजा। मोहड़ा लटखोन हनी उपसर्ग बअनर, और मुंजा लटखोन प्रत्यय बअनर। पहें ओन्टा कत्था एन तेंगोन, मोहड़ा लटखो, मने एन्ने अगु तरा रअनर। अद मोहड़ा मंजा, अगु तरा ने रअनर, आद मंजा केरा मोहड़ा। अब मुंजा लटखो मतलब ख़ोख़ा तरा जे रअनर, मुंजरना बेड़ा नू रई, तारिन बअनर मुंजा लटखो। ठीक रई? एकसन ओन्टा के बक एरके उठी, एकादे मनी काली, एकासे अक्कुन हनी मोड़ा लक्खन मंजा तर पाती, तर कुंटी, तर मंजा करे मोड़ा लटकोन। अरा मुंजा लटकोन तो मुंजा नू एका अबड़ा रई, तो एकासे बात आलस, सॉरी, बेलस। आल अरा स मंजा आलस मंजा केरा। बेल अरा स, तो बेलस मंजा केरा। पद्दा प्लस इरियर, तो पद्दियर। एन्ने लेखा कत्था मते। एन्ने लेखा एरके लेके पद्दा मुंजा नू बओ, आद मंजा केरा लटकिया, आद मंजा केरा मुंजा लटकू, अरा एका आद अगुर रओ, आद मोड़ा लटकू। ले कोड़े रई, होरमर गे कोड़े कोड़े रई तेंगका। अच्छा, ख़ल्ली अयंग लीला नू एम गोटर आलर रअनर तेंगा। ठीक है, ऑप्शन क अख, ऑप्शन ख दोय, ऑप्शन ग सोय और ऑप्शन घ पंचे। ठीक रई, मोधरा गुट्ठी अमके ई जे लीला जे रई, ओन्टा कत्था तेंगा, एकासे हनी ख़ल्ली अयंग, अयंग जिया, तो इबड़ा सब नू हुरमी ती जे कुँड़ुख़ लीला रई, एन हुरमी ती बग्गे महबा जे रई, आद ख़ल्ली अयंग गे रई। ठीक रई, सन्नी हूँ रई, अरा बग्गे कोहा हूँ मल्ला, अदिन नीम बचा ओंगदर। ठीक रई, 6 ग सोय। ठीक, कोड़े रई, नेने रअनर नामे अख़ा लक्कादर, ख़ल्ली अयंग नेने रई, सुन्नू रअदस, मुन्नू रअदस, अयंग रई, पद्दा ता मुक्का रई, मेर्ख़ा बड़ंदा रई। लेकिन कोड़ेन्ती, हुरमी ती नीम अख़ा लक्कादर, इदिन एन्ने लेखा ई बग्गे रई। ठीक, दौ अन्ती। दौ। इन्ना जे रई, पैरी ती लाइन मल रहचा से ले कमा पोल्लकन एन। तो इदिन रई नेला गे ले ई बग्गे मदद, नेला फिर पुना ती बरओत, अरा पुना ती नेला माख़ा ठीक 9:30 बजे नाम ऑनलाइन भेंटारओत, अरा एरोत, अपना मेन्ता कमओत, ठीक रई। एन्ने लाइन हूँ मल्ला, बैटरी हूँ मल्ला बग्गे चार्ज, इसलिए ई करने निमा ती बग्गे नना पोल्लकन एन, कमा पोल्लकन एन। तो नेला गे नियुन, नेला माख़ा बकी ठीक 9:30 बजे नाम ख़क्खरओत, अरा पुना मेन्ता ननोत, अरा पुना बग्गे ती बग्गे मेन्ता नन्ना गे नाम चिहुट ननोत। आ गूटी होरमारिन दौ बाखतन, अरा दौ माख़ा हूँ बअदन, अरा एन असरा नन्दन कि नीम दौ कोना बचा टूड़ा लक्कादर, अरा नीम दौ कोना ननोर, अरा चाड़े ती चाड़े नीम सचिवालय नू अंड़सा असन नाम भेंटारओत। लगे अन्ती मुंजा लक्कादन, इन्ने मगर बअदरा होरमारिन दौ माख़ा बअदन।